यहू लोकेशन एकदम बेकार हे बॉस। क्या रे? चल यार, ते हमरे आदमी हो के हमरे बुराई करथस यार। एकदम खार जगह म बनाए हस, न रोड के ठिकाना, न काहीं के ठिकाना। अरे यार, मास्टर प्लान म दो मेर ले हाईवे गुजरत हे ना, ओकर बाद एकदम देखबे ना, ताबड़तोड़ बढ़ जाही एकर ये ह यार, वैल्यू ह यार। कब सरकार के मास्टर प्लान आही त कब रोड बनही? अरे, ये तो आरती हे का? हाँ। ए मोरे रानी वो, मोर मिठे पानी वो, ए मोरे रानी वो, मोर मिठे पानी वो, नैना लड़ा के गोरी, नैना में। अरे आरती, एती कइसे आना होइस? तोर बाप के हिम्मत कइसे होइस मोर पापा से इस तरीके से बात करे के? मतलब? तैं तो अइसे बात करत हस, जानो मानो कुछ जानतेच नइ हस। का होइस हे? मोला तो कुछ पता नहीं है। मोर पापा जब तोर पिताजी ला कॉल करिस त कतना कुछ सुना दिस तोर बाप हा। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ जी सगा। अरे, कुछ जरूरी बात करना रहिस हे। हमला तुमन से कोनो बात नहीं करना है। हमन से कोई बात नहीं करना है? पर काबर? काबर के तुमन धोखेबाज हा। धोखेबाज हमन? धोखेबाज कहाथे का? जब तुमन ला रिश्ता जोड़ने नहीं रहिसे, त घर काहे बुलाए रहा? अपन बेटी ला एकदम चढ़ा बढ़ा के रखे हवा तुमन। बेटी ला चढ़ा बढ़ा के रखे हन? का बात करत हो सगा, खुल के बताओ। हमन ला तुमन से कोई बात नहीं करना है। ये तो फोन काट दिस। ओकर इतना हिम्मत, समझथे का तोर बाप हा अपन आप ला? अरे, कुछ गलतफहमी हो गिस होही, मोर बाप तो एकदम सिधवा हे। कुछ गलतफहमी नहीं होय, तुमन के सोच घटिया हे। लड़की वाले हन, एकर मतलब का कुछ भी बोल दे हा तुमन? ओ दिन तो इंटरव्यू में बड़े बड़े बात करत रहे, लड़की मन ला आगे बढ़ाना चाहिए, ऐसे वैसे, आखिर आ गेस ना अपन असली रूप में। थोड़किन बात सुनबे। कुछ सुने नहीं आए हों मैं हा। बॉस, ये सिर्फ सुनाए आए हे। बहुत गलत करे हो तुमन। अब देख मैं का करथों, मैं पीएससी निकाल के रहूं, डिप्टी कलेक्टर बन के रहूं। अउ सुन, डिप्टी कलेक्टर बने के बाद ना तोर बिजनेस के पाई पाई के हिसाब लहां अउ छापा मार मार के तोला चौपट कर देहां। ये तो गलतफहमी के शिकार हो गे। हमन ला बर्बाद कर देहूं कहाथे बॉस। का बोलथस, पीएससी निकाल लिही? का पता बॉस। रिजल्ट कब आवत हे इमन के? अगले महीना। क्या रे? हेलो, हाँ आरती बोल। मोला तो बिक्कट डर लगत हे, का होही प्री के रिजल्ट म? मोला कोई डर नहीं है, काबर कि मोर रिजल्ट मोला पहिली से पता है। का पता है? मोला पता है, मैं नहीं निकाल पाऊँ, मोला कोई भरोसा नहीं है। वैसे तो ते पढ़े में मोर से गधा हवस, पर हो सकत है निकाल लेबे। ए दे रिजल्ट लाइव हो गे पीएससी के साइट म। ए ददा, हे भगवान। बता तोर रोल नंबर। नहीं, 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 मोर ला पहिली झन देख, पहिली अपन ला देख। ठीक है, मैं अपन ला देख लेता हूँ। अरे, मोर प्री निकल गे। का? पास हो गेस? हे भगवान, मजा आ गे। तोर निकल गे हे, त मोर तो निकली गे होही। देख तो मोरो ला। अरे यार, आज वो फनफनी के पीएससी के प्री के रिजल्ट आए होही। कहूँ वो निकाल लिही त हमर कंपनी के धनिया बो दिही बॉस। धनिया का, पूरा खेत जोत दिही वो ह। धमकी दे के गे रिहिस, नहीं सुने हस का? वैसे सुन ना यार, ओकर रिजल्ट देखे के कोई जुगाड़ जमा सकत हस का? तोर बोले के पहिली जुगाड़ जमा डरे हों बॉस। आय? कैसे यार? ओकर रोल नंबर के जुगाड़ जमा डरे हों बॉस। हाँ, अरे देख देख, देर काबर करत हस, जल्दी देख अपन मोबाइल में रोल नंबर डाल के देख जल्दी। ले ना बॉस, मैं नंबर बतात हों, ते लिख जल्दी। मैं नहीं देखंव, तैं ह देख। काबर बॉस? का हे ना, मोर किस्मत भारी खराब हे, कभू मैं ह देखंव ओकर रिजल्ट ला अउ पास हो जाही त। भारी अंधविश्वासी हस बॉस, रुक मैं देखत हंव। बॉस! का होगे? पास होगे का? बॉस। हाँ। वो फेल होगे। फेल होगे? मैं तो जानते रहेंव फेल होही टूरी ह कहिके, हैं? पीएससी निकालना कोई आसान काम हे का? चना मुर्रा थोड़ी ना हे भैया। अच्छा अच्छा मन के हालत खराब हो जाथे, पसीना छूट जाथे। हाँ, ते कइसे जानेस बॉस? मैं खुद 5 साल ले तैयारी करे रहेंव भाई, फेल हो गे हंव ना त बिजनेस खोले हंव। ते तो भारी गधा निकलेस बॉस। चुप बे। वो डिप्टी कलेक्टर मैडम के तो घमंड चानी चानी हो गे होही बॉस। हव, बड़े बड़े बात करत रहिस ना वो दिन, हैं? छापा मरवा दूहूँ, इलीगल काम के तो रहिसे कहिके, हैं? अब आज खुद अपन माथा ल धर के घर म रोवत होही। का बात हे भाई, बड़ा खुश नजर आत हस। तैं? हव, मैं। यहाँ कइसे आए? तोला मिठाई खवाए बर आए हंव। मिठाई? हव। का के मिठाई? मैं पीएससी पास हो गेंव। पास हो गेस? हव, अब तोर उल्टा गिनती शुरू हो चुके हे रे खेबड़ा। तैं झूठ बोलथस, तैं फेल हो गे हस, हमन खुद देखे हन तोर रिजल्ट ला। अच्छा, मोर रिजल्ट भी देख डारे? हव, ये देख तोर रिजल्ट। वाह रे खेबड़ा, गलत रोल नंबर देखे हस रे डेढ़ होशियार। नाम पर नाम। ओहा आरती तंबोली के रोल नंबर आय अउ मोर नाम आरती महंत हे। हत रे गधा, मरवा दे हे ना। आज से तोर बर्बादी के दिन गिनना शुरू कर दे। अब मैं डिप्टी कलेक्टर बनहां अउ तोर कंपनी ला बर्बाद कर देहां। अरे यार मिथुन, अरे लेबर मन ला बुला के काम ला जल्दी करवा तो यार। हाँ बॉस। अरे ये कहाँ ले आ गे? का हो गे? डिप्टी कलेक्टर मैडम साहिबा तुंहर साइट के फाइल देखे ल आए हे। इमन ला ना अवैध निर्माण के शिकायत मिले हवय। हमर यहाँ कुछ अवैध फवैध नहीं है, सब लीगल हवय। फाइल दिखा दे मिथुन, कोई अवैध वैध नहीं है हमर यहाँ। बड़ा है। ये पूरा के पूरा बिल्डिंग अवैध है, सब ला गिरवा दो। अरे हे, ऐसे कैसे गिरवा देबे? पूरा वैध है, अपन दरी नाइंसाफी करता। मैं कहि दिए ना, अवैध है त अवैध है, मोर से जबान झन लड़ा। ए आरती, तैं जानबूझ के करत हस ना? ए, डिप्टी कलेक्टर ला नाम से बुलात हस? रुक, तोर मजा ला बतात हूँ। सोनी जी, इसके ऊपर सरकारी काम में बाधा डालने और महिला ऑफिसर के साथ बदतमीजी करने का धारा लगवा के इसको अंदर करवाओ तो। Yes madam. ए मैडम, ये बहुत नाइंसाफी है। क्या रे, तैं आम जनता ला इसने परेशान नहीं कर सकस। मैं ये बात ऊपर तक ले जाहूँ, मुख्यमंत्री से प्रधानमंत्री, प्रधानमंत्री से रक्षा मंत्री, मिलिट्री बुलाऊंगा। क्या रे? सोनी जी, दो चार ठो धारा एकरो ऊपर लगवा तो। मोला माफ कर दे मैडम। क्या रे? हैं? सपना देखत रहे का रे? बड़ा खतरनाक सपना रहिस हे। सगा, जय जोहार। जय जोहार सगा, जय जोहार। वो दिन जौन कुछ कहि दे रहे हूँ जी, ओकर बर क्षमा करिहा। अरे नहीं लगे सगा, कभू कभू गुस्सा आ ही जाथे, मैं समझ सकत हूँ चीज ल। बाकी मैं बहुत शर्मिंदा हूँ जी, ओला बाद में बहुत पछतावा होत रहिस हे। ये टूरा के बात म आके गुस्सा हो गए रहे हूँ। कौन सा बात? यही जी, तुम्हार बेटी ह बिहाव बर मना कर दे रहिस हे, तेन वाला। अरे नहीं सगा, ओ दिन वही हर हाँ बोले रहिस हे, तभे तो मैं तुमन ला फोन लगा रहे। आय, एकर मतलब नोनी पहली पढ़ाई के वजह से मना कर रहिस हे, अउ बाद में सोच विचार के हाँ बोले रहिस हे। हव सगा। ओहो, भारी बड़े मिस्टेक हो गे जी। लेवा ना, अब मिस्टेक ला सुधार लेथन। सही कहे हा, कब के मुहूर्त निकलवाई त। भाई, सपना म ना तो पूरा धुर्रा छोड़ा दे रहिस फनफनही हा। तैं टेंशन झन ले बस, मैं हंव ना, मैं सब संभाल ले हंव। वाह रे डेढ़ होशियार, तैं तो ओकर पैर म गिर गे रहे बे। कब? सपना म। बस, सपना अउ हकीकत में बहुत फरक हे। अब नइ गिरों, क्या रे? चल बे। मैडम, मैं पहिली ले माफी मांगत हंव, कोनो गलती होय होही त, अउ सपना में भी कोई गलती होय होही त ओखर लिए माफ कर देवा, क्या रे? का बकवास करत हस? मैं खुदे माफी मांगे आए हंव। माफी मांगे? हव, मैं तोला अउ तोर पिताजी बर अनाप शनाप सुना दे रहेंव, तेखर बर माफ कर दे। ए फनफनही माफी मांगत हे? सपना देखत हंव का फिर मैं? हकीकत हे बॉस। दरअसल आज सुबह मोर पापा अउ तोर बाबूजी के मुलाकात होय रहिस, त वहाँ सब गलतफहमी दूर हो गिस। अउ महूँ थोड़ा गरम दिमाग के हंव ना, त थोड़ा बहक गे रहेंव, लेकिन अब सब क्लियर हो गे। अरे वाह, सब क्लियर हो गे, बढ़िया हे। अउ तैं जो कुछ भी बोले रहे ना, मैं जानत हंव तैं गुस्सा में बोले रहे। अउ सुन ना, लड़की मन ला तो इतना पान तेज तर्रार होना ही चाहिए, ताकि बाहर वाले मन दब के रहे। मोला तोर ये स्टाइल पसंद आइस। अउ मोला तोर। मया के बोली म तैं फंस डरे हे रे हे, नजरे नजर म तैं मार डाले हे रे हे रे। मया के बोली म तैं फंस डरे हे रे हे, नजरे नजर म तैं मार डाले।